श्रीमहालक्ष्मीकृतं गणपतिस्तोत्रम् श्रीगणेशाय नमः। श्रीमहालक्ष्मीरुवाच नमो महाधराय वो नानालीलाधराय ते सदा स्वानन्दसंस्थाय भक्तिगम्याय वै नमः। अनन्ताननदेहाय ह्यनन्तविभवाय ते अनन्तहस्तपादाय सदानन्दाय वै नमः। चराचरमयाय वो चराचरविवर्जित योगशान्ति प्रदात्रे ते सदा योगिस्वरूपिणे अनादये गणेशा यादिमध्यान्तस्वरूपिणे आदिमध्यान्तहीनाय विघ्नेशाय नमो नमः। सर्वातिपूज्यकाय वो सर्वपूज्याय ते नमः। सर्वेषां कारणाय वो ज्येष्ठराजाय ते नमः। विनायकाय सर्वेषां नायकाय विशेषतः ढुण्डिराजाय हेरम्ब भक्तेशाय नमो नमः। सृष्टिकर्ते सृष्टिहर्ते पालकाय नमो नमः। त्रिभिर्हीनाय देवेश गुणेशाय नमो नमः। कर्मणां फलदात्रे च कर्मणां चालकाय ते कर्मादिहीनाय लम्बोदर नमोऽस्तु ते। योगेशाय च योगिभ्यो योगदाय गजानन सदा शान्ति घनाय वो ब्रह्मभूताय ते नमः। किं स्तौमि गणनाथं त्वां सतां ब्रह्मपतिं प्रभो अतश्च प्रणमामि त्वां तेन तुष्टो भव प्रभो। धन्याहं कृतकृत्याहं सफलो मे भवो भवत् धन्यो मे जनको नाथ यया दृष्टो गजाननः। एवं स्तुतवती सा तं भक्तियुक्तेन चेतसा साश्रुयुक्ता बभूवाथ वाष्पकण्ठा युधिष्ठिर। तामुवाच गणाधीशो वरं वृणुयथेप्सितं दास्यामि ते महालक्ष्मी भक्तिभावेन तोषितः। गजानन उवाच त्वया कृतं च मे स्तोत्रं भुक्तिमुक्तिप्रदं भवेत् पठतां शृण्वतां देवी नानाकार्यकरं तथा। पुत्रपौत्रादिकं सर्वं लभते स्तोत्रपाठतः धनधान्यादिसम्भूतं सुखं विन्दति मानवः। श्रीकण्ठप्रेमपुत्राय गौरेवामाङ्गवासिने द्वात्रिंशद्रूपयुक्ताय श्रीगणेशाय मङ्गलम्। आदिपूज्याय देवाय दन्तमोदकधारिणे वल्लभा प्राणकान्ताय श्रीगणेशाय मङ्गलम्। लम्बोदराय शान्ताय चन्द्रगर्वापहारिणे गजाननाय प्रभवे श्रीगणेशाय मङ्गलम्। पञ्चहस्ताय वन्द्याय पाशाङ्कुशधराय च श्रीमते गजकर्णाय श्रीगणेशाय मङ्गलम्। द्वैमातुराय बालाय हेरम्बाय महात्मने विकटायाखुवाहाय श्रीगणेशाय मङ्गलम्। कृष्णशृङ्गायाजिताय क्षिप्राभीष्टार्थदायिने सिद्धिबुद्धिप्रमोदाय श्रीगणेशाय मङ्गलम्। विलम्बे यज्ञसूत्राय
सर्वविघ्ननिवारिणे दूर्वादलसुपूज्याय श्रीगणेशाय मङ्गलम्। महाकायाय भीमाय महासेनाग्रजन्मने त्रिपुरारे वरोधात्रे श्रीगणेशाय मङ्गलम्। सिन्दूररम्यवर्णाय नागबद्धोदराय च आमोदाय प्रमोदाय श्रीगणेशाय मङ्गलम्। विघ्नकर्ते दुर्मुखाय विघ्नहर्ते शिवात्मने सुमुखाय एकदन्ताय श्रीगणेशाय मङ्गलम्। समस्तगणनाथाय विष्णवे धूमकेतवे त्रयक्षाय भालचन्द्राय श्रीगणेशाय मङ्गलम्। चतुर्थीशाय मान्याय सर्वविद्याप्रदायिने वक्रतुण्डाय कुब्जाय श्रीगणेशाय मङ्गलम्। तुण्डिने कपिलाक्षाय श्रेष्ठाय रणहारिणे उद्दण्डोद्दण्डरूपाय श्रीगणेशाय मङ्गलम्। कष्टहर्ते द्विदेहाय भक्तेष्टजयदायिने विनायकाय विभवे श्रीगणेशाय मङ्गलम्। सच्चिदानन्दरूपाय निर्गुणाय गुणात्मने वटवे लोकगुरवे श्रीगणेशाय मङ्गलम्। श्रीचामुण्डासुपुत्राय प्रसन्नवदनाय च श्रीराजराजसेव्याय श्रीगणेशाय मङ्गलम्। श्रीचामुण्डाकृपापात्र श्रीकृष्णेन्द्रविनिर्मितां विभूतिमातृकारम्यां कल्याणैश्वर्यदायिनीं श्रीमहागणनाथस्य शुभां मङ्गलमालिकां यः पठेत् सततं वाणीं लक्ष्मीं सिद्धिमवाप्नुयात्। नमो महाधराय वो नानालीलाधराय ते सदा स्वानन्दसंस्थाय भक्तिगम्याय वै नमः। अनन्ताननदेहाय ह्यनन्तविभवाय ते अनन्तहस्तपादाय सदानन्दाय वै नमः। चराचरमयाय वो चराचरविवर्जित योगशान्ति प्रदात्रे ते सदा योगिस्वरूपिणे अनादये गणेशा यादिमध्यान्तस्वरूपिणे आदिमध्यान्तहीनाय विघ्नेशाय नमो नमः। सर्वातिपूज्यकाय वो सर्वपूज्याय ते नमः। सर्वेषां कारणाय वो ज्येष्ठराजाय ते नमः। विनायकाय सर्वेषां नायकाय विशेषतः ढुण्डिराजाय हेरम्ब भक्तेशाय नमो नमः। सृष्टिकर्ते सृष्टिहर्ते पालकाय नमो नमः। त्रिभिर्हीनाय देवेश गुणेशाय नमो नमः। कर्मणां फलदात्रे च कर्मणां चालकाय ते कर्मादिहीनाय लम्बोदर नमोऽस्तु ते। योगेशाय च योगिभ्यो योगदाय गजानन सदा शान्ति घनाय वो ब्रह्मभूताय ते नमः। किं स्तौमि गणनाथं त्वां सतां ब्रह्मपतिं प्रभो अतश्च प्रणमामि त्वां तेन तुष्टो भव प्रभो। धन्याहं कृतकृत्याहं सफलो मे भवो भवत् धन्यो मे जनको नाथ
यया दृष्टो गजाननः एवं स्तुतवती सा तं भक्तियुक्तेन चेतसा साश्रुयुक्ता बभूवाथ वाष्पकण्ठा युधिष्ठिर तामुवाच गणाधीशो वरं वृणुयथेप्सितं दास्यामि ते महालक्ष्मी भक्तिभावेन तोषितः। गजानन उवाच त्वया कृतं च मे स्तोत्रं भुक्तिमुक्तिप्रदं भवेत् पठतां शृण्वतां देवे नानाकार्यकरं तथा पुत्रपौत्रादिकं सर्वं लभते स्तोत्रपाठतः धनधान्यादिसम्भूतं सुखं विन्दति मानवः। श्रीकण्ठप्रेमपुत्राय गौरेवामाङ्गवासिने 32 रूपयुक्ताय श्रीगणेशाय मङ्गलम्। आदिपूज्याय देवाय दन्तमोदकधारिणे वल्लभा प्राणकान्ताय श्रीगणेशाय मङ्गलम्। लम्बोदराय शान्ताय चन्द्रगर्वापहारिणे गजाननाय प्रभवे श्रीगणेशाय मङ्गलम्। पञ्चहस्ताय वन्द्याय पाशाङ्कुशधराय च श्रीमते गजकर्णाय श्रीगणेशाय मङ्गलम्। द्वैमातुराय बालाय हेरम्बाय महात्मने विकटायाखुवाहाय श्रीगणेशाय मङ्गलम्। कृष्णशृङ्गायाजिताय क्षिप्राभीष्टार्थदायिने सिद्धिबुद्धिप्रमोदाय श्रीगणेशाय मङ्गलम्। विलम्बे यज्ञसूत्राय सर्वविघ्ननिवारिणे दूर्वादलसुपूज्याय श्रीगणेशाय मङ्गलम्। महाकायाय भीमाय महासेनाग्रजन्मने त्रिपुरारे वरोधात्रे श्रीगणेशाय मङ्गलम्। सिन्दूररम्यवर्णाय नागबद्धोदराय च आमोदाय प्रमोदाय श्रीगणेशाय मङ्गलम्। विघ्नकर्ते दुर्मुखाय विघ्नहर्ते शिवात्मने सुमुखाय एकदन्ताय श्रीगणेशाय मङ्गलम्। समस्तगणनाथाय विष्णवे धूमकेतवे त्रयक्षाय भालचन्द्राय श्रीगणेशाय मङ्गलम्। चतुर्थीशाय मान्याय सर्वविद्याप्रदायिने वक्रतुण्डाय कुब्जाय श्रीगणेशाय मङ्गलम्। तुण्डिने कपिलाख्याय श्रेष्ठाय रणहारिणे उद्दण्डोद्दण्डरूपाय श्रीगणेशाय मङ्गलम्। कष्टहर्ते द्विदेहाय भक्तेष्टजयदायिने विनायकाय विभवे श्रीगणेशाय मङ्गलम्। सच्चिदानन्दरूपाय निर्गुणाय गुणात्मने वटवे लोकगुरवे श्रीगणेशाय मङ्गलम्। श्रीचामुण्डासुपुत्राय प्रसन्नवदनाय च श्रीराजराजसेव्याय श्रीगणेशाय मङ्गलम्। श्रीचामुण्डाकृपापात्र श्रीकृष्णेन्द्रविनिर्मितां विभूतिमातृकारम्यां कल्याणैश्वर्यदायिनीं श्रीमहागणनाथस्य शुभां मङ्गलमालिकां यः पठेत् सततं वाणीं लक्ष्मीं सिद्धिमवाप्नुयात्।
नमो महाधराय वो नानालीलाधराय ते सदा स्वानन्दसंस्थाय भक्तिगम्याय वै नमः। अनन्ताननदेहाय ह्यनन्तविभवाय ते अनन्तहस्तपादाय सदानन्दाय वै नमः। चराचरमयाय वो चराचरविवर्जित योगशान्ति प्रदात्रे ते सदा योगिस्वरूपिणे अनादये गणेशा यादिमध्यान्तस्वरूपिणे आदिमध्यान्तहीनाय विघ्नेशाय नमो नमः। सर्वातिपूज्यकाय वो सर्वपूज्याय ते नमः। सर्वेषां कारणाय वो ज्येष्ठराजाय ते नमः। विनायकाय सर्वेषां नायकाय विशेषतः ढुण्डिराजाय हेरम्ब भक्तेशाय नमो नमः। सृष्टिकर्ते सृष्टिहर्ते पालकाय नमो नमः। त्रिभिर्हीनाय देवेश गुणेशाय नमो नमः। कर्मणां फलदात्रे च कर्मणां चालकाय ते कर्मादिहीनाय लम्बोदर नमोऽस्तु ते। योगेशाय च योगिभ्यो योगदाय गजानन सदा शान्ति घनाय वो ब्रह्मभूताय ते नमः। किं स्तौमि गणनाथं त्वां सतां ब्रह्मपतिं प्रभो अतश्च प्रणमामि त्वां तेन तुष्टो भव प्रभो। धन्याहं कृतकृत्याहं सफलो मे भवो भवत् धन्यो मे जनको नाथ यया दृष्टो गजाननः। एवं स्तुतवती सा तं भक्तियुक्तेन चेतसा साश्रुयुक्ता बभूवाथ वाष्पकण्ठा युधिष्ठिर। तामुवाच गणाधीशो वरं वृणुयथेप्सितं दास्यामि ते महालक्ष्मी भक्तिभावेन तोषितः। गजानन उवाच त्वया कृतं च मे स्तोत्रं भुक्तिमुक्तिप्रदं भवेत् पठतां शृण्वतां देवे नानाकार्यकरं तथा। पुत्रपौत्रादिकं सर्वं लभते स्तोत्रपाठतः धनधान्यादिसम्भूतं सुखं विन्दति मानवः। श्रीकण्ठप्रेमपुत्राय गौरेवामाङ्गवासिने द्वात्रिंशद्रूपयुक्ताय श्रीगणेशाय मङ्गलम्। आदिपूज्याय देवाय दन्तमोदकधारिणे वल्लभाप्राणकान्ताय श्रीगणेशाय मङ्गलम्। लम्बोदराय शान्ताय चन्द्रगर्वापहारिणे गजाननाय प्रभवे श्रीगणेशाय मङ्गलम्। पञ्चहस्ताय वन्द्याय पाशाङ्कुशधराय च श्रीमते गजकर्णाय श्रीगणेशाय मङ्गलम्। द्वैमातुराय बालाय हेरम्बाय महात्मने विकटायाखुवाहाय श्रीगणेशाय मङ्गलम्। कृष्णशृङ्गायाजिताय क्षिप्राभीष्टार्थदायिने सिद्धिबुद्धिप्रमोदाय श्रीगणेशाय मङ्गलम्। विलम्बे यज्ञसूत्राय सर्वविघ्ननिवारिणे दूर्वादलसुपूज्याय श्रीगणेशाय मङ्गलम्। महाकायाय भीमाय
महासेनाग्रजन्मने त्रिपुरारे वरोधात्रे श्रीगणेशाय मङ्गलम्। सिन्दूररम्यवर्णाय नागबद्धोदराय च आमोदाय प्रमोदाय श्रीगणेशाय मङ्गलम्। विघ्नकर्ते दुर्मुखाय विघ्नहर्ते शिवात्मने सुमुखाय एकदन्ताय श्रीगणेशाय मङ्गलम्। समस्तगणनाथाय विष्णवे धूमकेतवे त्रयक्षाय भालचन्द्राय श्रीगणेशाय मङ्गलम्। चतुर्थीशाय मान्याय सर्वविद्याप्रदायिने वक्रतुण्डाय कुब्जाय श्रीगणेशाय मङ्गलम्। तुण्डिने कपिलाक्षाय श्रेष्ठाय रणहारिणे उद्दण्डोद्दण्डरूपाय श्रीगणेशाय मङ्गलम्। कष्टहर्ते द्विदेहाय भक्तेष्टजयदायिने विनायकाय विभवे श्रीगणेशाय मङ्गलम्। सच्चिदानन्दरूपाय निर्गुणाय गुणात्मने वटवे लोकगुरवे श्रीगणेशाय मङ्गलम्। श्रीचामुण्डासुपुत्राय प्रसन्नवदनाय च श्रीराजराजसेव्याय श्रीगणेशाय मङ्गलम्। श्रीचामुण्डाकृपापात्र श्रीकृष्णेन्द्रविनिर्मितां विभूतिमातृकारम्यां कल्याणैश्वर्यदायिनीं श्रीमहागणनाथस्य शुभां मङ्गलमालिकां यः पठेत् सततं वाणीं लक्ष्मीं सिद्धिमवाप्नुयात्। नमो महाधराय वो नानालीलाधराय ते सदा स्वानन्दसंस्थाय भक्तिगम्याय वै नमः। अनन्ताननदेहाय ह्यनन्तविभवाय ते अनन्तहस्तपादाय सदानन्दाय वै नमः। चराचरमयाय वो चराचरविवर्जित योगशान्ति प्रदात्रे ते सदा योगिस्वरूपिणे अनादये गणेशा यादिमध्यान्तस्वरूपिणे आदिमध्यान्तहीनाय विघ्नेशाय नमो नमः। सर्वातिपूज्यकाय वो सर्वपूज्याय ते नमः। सर्वेषां कारणाय वो ज्येष्ठराजाय ते नमः। विनायकाय सर्वेषां नायकाय विशेषतः ढुण्डिराजाय हेरम्ब भक्तेशाय नमो नमः। सृष्टिकर्ते सृष्टिहर्ते पालकाय नमो नमः। त्रिभिर्हीनाय देवेश गुणेशाय नमो नमः। कर्मणां फलदात्रे च कर्मणां चालकाय ते कर्मादिहीनाय लम्बोदर नमोऽस्तु ते। योगेशाय च योगिभ्यो योगदाय गजानन सदा शान्ति घनाय वो ब्रह्मभूताय ते नमः। किं स्तौमि गणनाथं त्वां सतां ब्रह्मपतिं प्रभो अतश्च प्रणमामि त्वां तेन तुष्टो भव प्रभो। धन्याहं कृतकृत्याहं सफलो मे भवो भवत् धन्यो मे जनको नाथ यया दृष्टो गजाननः। एवं स्तुतवती सा तं भक्तियुक्तेन चेतसा साश्रुयुक्ता बभूवाथ
वाष्पकण्ठायुधिष्ठिर। तामुवाच गणाधीशो वरं वृणुयथेप्सितं। दास्यामि ते महालक्ष्मी भक्तिभावेन तोषितः। गजानन उवाच त्वया कृतं च मे स्तोत्रं भुक्तिमुक्तिप्रदं भवेत्। पठतां शृण्वतां देवे नानाकार्यकरं तथा। पुत्रपौत्रादिकं सर्वं लभते स्तोत्रपाठतः। धनधान्यादिसम्भूतं सुखं विन्दति मानवः। श्रीकण्ठप्रेमपुत्राय गौरेवामाङ्गवासिने 32रूपयुक्ताय श्रीगणेशाय मङ्गलम्। आदिपूज्याय देवाय दन्तमोदकधारिणे वल्लभाप्राणकान्ताय श्रीगणेशाय मङ्गलम्। लम्बोदराय शान्ताय चन्द्रगर्वापहारिणे गजाननाय प्रभवे श्रीगणेशाय मङ्गलम्। पञ्चहस्ताय वन्द्याय पाशाङ्कुशधराय च श्रीमते गजकर्णाय श्रीगणेशाय मङ्गलम्। द्वैमातुराय बालाय हेरम्बाय महात्मने विकटायाखुवाहाय श्रीगणेशाय मङ्गलम्। कृष्णशृङ्गायाजिताय क्षिप्राभीष्टार्थदायिने सिद्धिबुद्धिप्रमोदाय श्रीगणेशाय मङ्गलम्। विलम्बे यज्ञसूत्राय सर्वविघ्ननिवारिणे दूर्वादलसुपूज्याय श्रीगणेशाय मङ्गलम्। महाकायाय भीमाय महासेनाग्रजन्मने त्रिपुरारे वरोधात्रे श्रीगणेशाय मङ्गलम्। सिन्दूररम्यवर्णाय नागबद्धोदराय च आमोदाय प्रमोदाय श्रीगणेशाय मङ्गलम्। विघ्नकर्ते दुर्मुखाय विघ्नहर्ते शिवात्मने सुमुखाय एकदन्ताय श्रीगणेशाय मङ्गलम्। समस्तगणनाथाय विष्णवे धूमकेतवे त्रयक्षाय भालचन्द्राय श्रीगणेशाय मङ्गलम्। चतुर्थीशाय मान्याय सर्वविद्याप्रदायिने वक्रतुण्डाय कुब्जाय श्रीगणेशाय मङ्गलम्। तुण्डिने कपिलाक्षाय श्रेष्ठाय रणहारिणे उद्दण्डोद्दण्डरूपाय श्रीगणेशाय मङ्गलम्। कष्टहर्ते द्विदेहाय भक्तेष्टजयदायिने विनायकाय विभवे श्रीगणेशाय मङ्गलम्। सच्चिदानन्दरूपाय निर्गुणाय गुणात्मने वटवे लोकगुरवे श्रीगणेशाय मङ्गलम्। श्रीचामुण्डासुपुत्राय प्रसन्नवदनाय च श्रीराजराजसेव्याय श्रीगणेशाय मङ्गलम्। श्रीचामुण्डाकृपापात्र श्रीकृष्णेन्द्रविनिर्मितां विभूतिमातृकारम्यां कल्याणैश्वर्यदायिनीं श्रीमहागणनाथस्य शुभां मङ्गलमालिकां यः पठेत् सततं वाणीं लक्ष्मीं सिद्धिमवाप्नुयात्। नमो महाधराय वो नानालीलाधराय ते सदा स्वानन्दसंस्थाय भक्तिगम्याय वै नमः।
अनन्ताननदेहाय ह्यनन्तविभवाय ते अनन्तहस्तपादाय सदानन्दाय वै नमः। चराचरमयायैव चराचरविवर्जित योगशान्ति प्रदात्रे ते सदा योगिस्वरूपिणे अनादये गणेशा यादिमध्यान्तस्वरूपिणे आदिमध्यान्तहीनाय विघ्नेशाय नमो नमः। सर्वातिपूज्यकायैव सर्वपूज्याय ते नमः। सर्वेषां कारणायैव ज्येष्ठराजाय ते नमः। विनायकाय सर्वेषां नायकाय विशेषतः ढुण्डिराजाय हेरम्ब भक्तेशाय नमो नमः। सृष्टिकर्ते सृष्टिहर्ते पालकाय नमो नमः। त्रिभिर्हीनाय देवेश गुणेशाय नमो नमः। कर्मणां फलदात्रे च कर्मणां चालकाय ते कर्मादिहीनाय लम्बोदर नमोऽस्तु ते। योगेशाय च योगिभ्यो योगदाय गजानन सदा शान्ति घनायैव ब्रह्मभूताय ते नमः। किं स्तौमि गणनाथं त्वां सतां ब्रह्मपतिं प्रभो अतश्च प्रणमामि त्वां तेन तुष्टो भव प्रभो। धन्याहं कृतकृत्याहं सफलो मे भवो भवत् धन्यो मे जनको नाथ यया दृष्टो गजाननः। एवं स्तुतवती सा तं भक्तियुक्तेन चेतसा साश्रुयुक्ता बभूवाथ वाष्पकण्ठा युधिष्ठिर। तामुवाच गणाधीशो वरं वृणुयथेप्सितं दास्यामि ते महालक्ष्मी भक्तिभावेन तोषितः। गजानन उवाच त्वया कृतं च मे स्तोत्रं भुक्तिमुक्तिप्रदं भवेत् पठतां शृण्वतां देवे नानाकार्यकरं तथा। पुत्रपौत्रादिकं सर्वं लभते स्तोत्रपाठतः धनधान्यादिसम्भूतं सुखं विन्दति मानवः। श्रीकण्ठप्रेमपुत्राय गौरेवामाङ्गवासिने द्वात्रिंशद्रूपयुक्ताय श्रीगणेशाय मङ्गलम्। आदिपूज्याय देवाय दन्तमोदकधारिणे वल्लभाप्राणकान्ताय श्रीगणेशाय मङ्गलम्। लम्बोदराय शान्ताय चन्द्रगर्वापहारिणे गजाननाय प्रभवे श्रीगणेशाय मङ्गलम्। पञ्चहस्ताय वन्द्याय पाशाङ्कुशधराय च श्रीमते गजकर्णाय श्रीगणेशाय मङ्गलम्। द्वैमातुराय बालाय हेरम्बाय महात्मने विकटायाखुवाहाय श्रीगणेशाय मङ्गलम्। कृष्णशृङ्गायाजिताय क्षिप्राभीष्टार्थदायिने सिद्धिबुद्धिप्रमोदाय श्रीगणेशाय मङ्गलम्। विलम्बे यज्ञसूत्राय सर्वविघ्ननिवारिणे दूर्वादलसुपूज्याय श्रीगणेशाय मङ्गलम्। महाकायाय भीमाय महासेनाग्रजन्मने त्रिपुरारे वरोधात्रे श्रीगणेशाय मङ्गलम्।
सिन्दूररम्यवर्णाय नागबद्धोदराय च आमोदाय प्रमोदाय श्रीगणेशाय मङ्गलम्। विघ्नकर्ते दुर्मुखाय विघ्नहर्ते शिवात्मने सुमुखाय एकदन्ताय श्रीगणेशाय मङ्गलम्। समस्तगणनाथाय विष्णवे धूमकेतवे त्रयक्षाय भालचन्द्राय श्रीगणेशाय मङ्गलम्। चतुर्थीशाय मान्याय सर्वविद्याप्रदायिने वक्रतुण्डाय कुब्जाय श्रीगणेशाय मङ्गलम्। तुण्डिने कपिलाक्षाय श्रेष्ठाय रणहारिणे उद्दण्डोद्दण्डरूपाय श्रीगणेशाय मङ्गलम्। कष्टहर्ते द्विदेहाय भक्तेष्टजयदायिने विनायकाय विभवे श्रीगणेशाय मङ्गलम्। सच्चिदानन्दरूपाय निर्गुणाय गुणात्मने वटवे लोकगुरवे श्रीगणेशाय मङ्गलम्। श्रीचामुण्डासुपुत्राय प्रसन्नवदनाय च श्रीराजराजसेव्याय श्रीगणेशाय मङ्गलम्। श्रीचामुण्डाकृपापात्र श्रीकृष्णेन्द्रविनिर्मितां विभूतिमातृकारम्यां कल्याणैश्वर्यदायिनीं श्रीमहागणनाथस्य शुभां मङ्गलमालिकां यः पठेत् सततं वाणीं लक्ष्मीं सिद्धिमवाप्नुयात्।